ये टूरी जे दिन के आए हे, ते दिन ले खोलीच में बोजाए रथे, दिन भर मोबाइल ल चलात रथे। ए नोनी, ए नोनी, आ ना वो, बनाए लागबे, कइसे करथस? एके झन बनात बनात असकट लाग जाथे दई। दिन भर कुरिया म गोंजाए रथस बहिनी, अउ कहीं घलोक नी करस हो, कइसे बनही इसने में? नमाती झियारी नो कही को हा, एकदम आराम करत हस। हाँ जी, महू ला तोर अब्बड़ सुरता आवत हे। झटकुन लेगे बर आबे जी। ये टूरी कइसे नी निकले दई, रहा भीतरी ला देख के आन दो, अतिक जान के कइसे करत हे। ये दई, दीदी आवत हे, उसने लागत हे। ले जी, बाद में गोठियाबो, अभी रखत हूँ ना। अभीच तो गोठियाए के शुरू करे हन। एक कन अउ गोठिया ना जी। ये टूरी ला बिहा के बाद सुधर जही समझत रहेन दई, फेर ये टूरी ह तो आज ले कोढ़नीन के कोढ़नीन हे बे गौकिन। ये दे दीदी आगे कस लागथे। वाह, सरी रात फोन ला कोचकत रथे, अउ अभी यहाँ दे सुधना सुतत हे, देख ले एला। गोठिया ना जी, कइसे चुप हो गे? अई, कोन हा गोठिया ना जी कथे दई? भइगे टार, ये टूरी के भरोसा म नी रहव, मिही रांध लुहूं त बने। आय, ले देख बाँचेंव ददा, नहीं ते फेर बुता म लगा दे रहतिस। ये दे बने बाँच गेस जी, ले अब महूँ जावत हों ना। हाव जी, ले ना एक घाव दे ना जी। हट जी, हमला लाज लागथे। ले ना जी, एक बेर प्लीज। या, झटकुन सुत के उठ गेस नोनी। चल, आलसी नहीं तो रोटी रांधे बर लागबे।